महाराज, दो कटिंग। चल यार, चाय बना के पी लेता हूँ। अब कइसे करंव यार? हाँ, सूर्या करा पूछ लेथंव। मोर दिल ला रटा के ले टोरे वो बेनी वाले, मोला आंसू मा आज चिभोरे वो बेनी वाले। हेलो, हाँ गुरुजी। अरे यार, मोर घर वाले मन ना सब बाहर गे हे घूमे बर, अउ मोला ना भाई चाय पीना हे, तो मैं ना सब कर डरे हंव, पूरा दूध, पानी अउ चाय पत्ती कुकर में डाल के ना चढ़ा दे हंव। एमा कतना सीटी लगाना ओला बस बता दे भाई। आई? का कहे? अरे, का कहा? अरे भाई, कुकर में ऑलरेडी एक ठो सीटी लगे हे, तोला अउ का सीटी लगाए के जरूरत हे रे बाप? रहन दे भाई, तोर से तो होइच नहीं सके, मैं दूसर करा फोन लगा लेथंव। सब बेवकूफ आदमी भाई ये हा। तोर पाँव परत हंव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हंव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। नहीं। हेलो। हेलो, हाँ भाई चेतन। अरे सुन ना यार, अरे वो काय ना यार, मोर घर वाले मन सब घूमे बर गे हे। अउ ना यार, मोला चाय के बिकट मन होवत, तो मैं ना ये दे भाई, कुकर में ना सब चाय पत्ती, पानी, दूध, शक्कर सब डाल के चढ़ा दे हंव। एमा कतना सीटी लगाना ओला बस बता दे भाई। अबे साला, कुकर में कोन चाय बनाथे रे जोजवा भोकवा साले। भाई बता दे ना यार। अबे कढ़ाई चढ़ा, कढ़ाई, कढ़ाई में बनथे चाय। अरे सुन ना, हाँ रहन दे भाई, तोर से नहीं होवत ना, तो महूं ल पता हे। कढ़ाई में ना पूड़ी उबालथे भाई, पूड़ी। गऊ। सही में रे? हाँ, फोन रख नहीं तो साले जोजवा, कुछ पता नहीं हो मोला, सब झन मोर ऊपर हंसत हे। जय ला फोन लगा देथंव, ओला पता होही। मैं मोर बेंची, मैं तोर बेंचा, टर टर नरिया बूंद पानी मा। हेलो। अजय भाई, सुन ना यार, अरे यार, हंसबे तो नहीं ना? हाँ, तो सुन ना। एक ठन मोर मदद कर देबे का? अरे वो काय ना यार, मोर सब घर वाले मन बाहर घूमे बर गे हे। अउ भाई मोर ना चाय पी के बिकट मन होवत हे यार, मैं काय करे हंव, कुकर में ना सब चाय पत्ती, पानी, दूध, शक्कर सब डाल के ना चढ़ा दे हंव बस। एमा कतना सीटी लगाना ओला बस बता दे भाई। ते एकदम बइला हस का बे? मंद बुद्धि लागत हे एकदम। कुकर कोन चघाथे शुरू में रे? सुन बतात हंव। पहली ना गंजी ले पतीला। हाँ, मिल गे। ओमा थोकन पानी डाल। हाँ, डाल देंव पानी। चाय पत्ती डाल 1 चम्मच। ओकर बाद शक्कर डाल। हाँ, हो गे भाई। अब ओला ना गंजी में 2 घंटा भिंगो के रखे रह। 2 घंटा जब हो जही, तब ओला कुकर में डालबे, दू सीटी मारबे, तोर चाय रेडी। ठीक हे? ठीक हे भाई, हाँ, धन्यवाद भाई। हाँ, हाँ भाई। हाँ, हाँ भाई। हाँ, कोई नहीं भाई, ते मोर भाई हस यार, कइसे तोला नहीं बताहूँ। हाँ, चल रहा। साले वाले एक से बढ़कर एक भूसी मन हवे, कोई चाय वाय बनान। 2 घंटा, 2 घंटा। एक काम करथंव यार, बाबा ल फोन लगा लेथंव, ओला हर चीज के शॉर्टकट पता हे। 2 घंटा कोन इंतजार करही? हार्वेस्टर चलवावंव का वो, अरे आके तोरे खेत। बाबा, अरे सुन ना भाई। अरे यार, मोला यार, मोर घर वाले मन सब बाहर गे हे। अच्छा, तोर घर खाली हवय? ओ भाई, मोला ना चाय पिए के बिकट मन होवत हे यार। अब मैं ये जय बताइस हे तो 2 घंटा उबालना हे किथे। अब 2 घंटा कहाँ इंतजार करहूँ? कुछ शॉर्टकट पता हे का तोला? हाँ, हवय ना भाई, हवय ना। अच्छा देख सुन, अइसे कर, घर के बाहिर निकल अउ ना सीटी मार, तोर पड़ोसिन मन चाय ला के दिही तोला। कहाँ 2 घंटा चाय बनाए में ते झंझट करत रहिबे यार। अच्छा, काम करथे ना भाई? हाँ, मोर बर तो करथे भाई, काट यार। तहूँ देख ले एक बार तोर ऊपर कार करथे धन नहीं तेला। हाँ भाई, ट्राई कर लेता हूँ यार, तब तो 2 घंटा तो है ही। चल ठीक है भाई, हाँ। संगवारी हो, चाहा पी लो। संगवारी हो, तुमन ला कैसे लगिस हमर ये वीडियो? आप मन कमेंट करके नीचे में बताओ कि आप मन ला कौन से तरीका हा चाय पिए के लिए सबसे बढ़िया लगिस। अउ कुछ नया तरीका होही, उहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। हाँ, एती आते हैं, एती, एती। वो चाय पीना है भाई। चल मैं पिलाहाँ, पिलाहाँ। सुनो, आप मन ला ये वीडियो लाइक करके जाना है, यदि पसंद आई दबा के लाइक करो, दबा के शेयर करो। भैया आप मन के कमेंट आवत है, जब वीडियो अच्छा बने तो सब्सक्राइब करो ना गो। फैला दो भाई, फैला दो पूरा। भाई चल ना, चाय पीना, चाय पीना। चल, चल, चल। भाई चाय। जय जोहार। जय जोहार।